أعوذ بالله من الشيطان الرجيم मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। الذين كفروا وصدوا عن سبيل الله أضل أعمالهم जिन माण्हुनि कुफुर कयो ऐं अल्लाह जे रस्ते खां रोकियाऊं, अल्लाह उन्हनि जा अमल चटु करे छॾिया। والذين آمنوا وعملوا الصالحات وآمنوا بما نزل على محمد وهو الحق من ربهم كفر عنهم سيئاتهم وأصلح بالهم ऐं जिन ईमान आंदो ऐं नेक अमल कयाऊं ऐं उन शइ खे मञे वरिताऊं जेका मुहम्मद ते नाज़ुल थी आहे ऐं जेका आहे सॼो सारो हक़ संदन रब वटां, त अल्लाह संदन ख़ताऊं खाउन मेटे छॾियूं ऐं संदन हालत सुधारे छॾियाईं। ذلك بأن الذين كفروا اتبعوا الباطل وأن الذين آمنوا اتبعوا الحق من ربهم كذلك يضرب الله للناس أمثالهم छाकाणि त कुफुर करण वारनि बातिल जी पैरवी कई ऐं ईमान आणण वारनि उन ई हक़ जी पैरवी कई जेको संदन रब वटां आयो आहे। अहिड़ीअ तरह अल्लाह माण्हुनि खे संदन अहवाल ॿुधाए थो। فإذا لقيتم الذين كفروا فضرب الرقاب حتى إذا أثخنتموهم فشدوا الوثاق فإما منا بعد وإما فداء حتى تضع الحرب أوزارها ذلك ولو يشاء الله لانتصر منهم ولكن ليبلو بعضكم ببعض والذين قتلوا في سبيل الله فلن يضل أعمالهم पोइ जॾहिं तव्हां जो उन्हनि काफ़रनि सां मुक़ाबिलो थिए त पहिरियां संदन कंध कुटणा आहिनि, तां जो जॾहिं तव्हां खेनि चङी तरह मारे नास कयो त पोइ कैदियुनि खे सोघो करे ॿधो, तंहिंखां पोइ मथिन अहसान करियो या ॾंड वठी छॾे ॾियोनि, तां जो जंग पंहिंजा हथियार फिटा करे छॾे। इहो ई कमु तव्हांखे करणो आहे। अल्लाह चाहे हा त पाण ई बदिलो वठेनि हा, पर हुन हीअं इन करे कयो आहे त जीअं तव्हांजी हिक ॿिए जे वसीले आज़माइश लहे ऐं जेकी माण्हू अल्लाह जी राह में मारिया वेंदा, अल्लाह उन्हनि जा अमल कॾहिं बि न विञाईंदो। سيهديهم ويصلح بالهم ويدخلهم الجنة عرفها لهم हू खेनि दग लाहींदो ऐं संदन हालत सुधारींदो ऐं खेनि उन जन्नत में दाख़िल कंदो जंहिंखां हू खेनि वाक़िफ़ कराए चुको आहे। يا أيها الذين آمنوا إن تنصروا الله ينصركم ويثبت أقدامكم ऐं ईमान वारो, जेकॾहिं तव्हां अल्लाह जी मदद कंदो त हू तव्हांजी मदद कंदो ऐं तव्हांजा कदम ॼमाए छॾींदो। والذين كفروا فتعسا لهم وأضل أعمالهم ذلك بأنهم كرهوا ما أنزل الله فأحبط أعمالهم बाक़ी जिन कुफुर कयो आहे तिन लाइ बर्बादी आहे ऐं अल्लाह संदन अमलनि खे बर्बाद करे छॾियो आहे, छाकाणि त उन्हनि खे इहा शइ न वणी जंहिंखे अल्लाह नाज़ुल कयो आहे, तंहिं करे अल्लाह संदन अमल विञाए छॾिया। أفلم يسيروا في الأرض فينظروا كيف كان عاقبة الذين من قبلهم دمر الله عليهم
وَلِلْكَافِرِينَ أَمْثَالُهَا ذَلِكَ بِأَنَّ اللَّهَ مَوْلَى الَّذِينَ آمَنُوا وَأَنَّ الْكَافِرِينَ لَا مَوْلَى لَهُمْ छा हू ज़मीन में घुमिया फिरिया न आहिनि जो उन्हनि माण्हुनि जी पछाड़ी ॾिसनि हा जेके खाउन अॻु थी गुज़रिया आहिनि। अल्लाह उन्हनि जो सभु कुझु ऊंधो करे मथाउनि विधो ऐं हू बहु साॻिया नतीजा उन्हनि काफ़रनि जे मुक़दर में आहिनि। छो जो ईमान वारनि जी मालिकी कंदड़ त अल्लाह आहे, बाक़ी काफ़रनि जी मालिकी कंदड़ कोई बि कोन्हे। إِنَّ اللَّهَ يُدْخِلُ الَّذِينَ آمَنُوا وَعَمِلُوا الصَّالِحَاتِ جَنَّاتٍ تَجْرِي مِن تَحْتِهَا الْأَنْهَارُ وَالَّذِينَ كَفَرُوا يَتَمَتَّعُونَ وَيَأْكُلُونَ كَمَا تَأْكُلُ الْأَنْعَامُ وَالنَّارُ مَثْوًى لَهُمْ ईमान आण वारनि ऐं नेक अमल करण वारनि खे अल्लाह उन्हनि जन्नतनि में दाख़िल कंदो जिन जे हेठां नहरूं वहनि थियूं ऐं कुफुर करण वारा त बस हिन चंद ॾियारनि वारी ज़िंदगीअ जा था मज़ा माणनि ऐं पिया था ढोरनि वांगुरु खाइनि पियनि ऐं सदन आख़िरी ठिकाणो जहन्नुम आहे। وَكَأَيِّن مِّن قَرْيَةٍ هِيَ أَشَدُّ قُوَّةً مِّن قَرْيَتِكَ الَّتِي أَخْرَجَتْكَ أَهْلَكْنَاهُمْ فَلَا نَاصِرَ لَهُمْ ऐं नबी केतिरियूं ई आबादियूं अहिड़ियूं थी गुज़रियूं आहिनि जेकी तुंहिंजे उन ई आबादीअ खां ताक़त में निहायत ॾाढियूं हुयूं जंहिं तोखे कढी छॾियो आहे। असां खेनि ईअं तबाह कयो जो खेनि को बचाइण वारो ई कोन हो। أَفَمَن كَانَ عَلَى بَيِّنَةٍ مِّن رَّبِّهِ كَمَن زُيِّنَ لَهُ سُوءُ عَمَلِهِ وَاتَّبَعُوا أَهْوَاءَهُمْ भला को ईअं थी सघे थो त जेको पंहिंजे रब वटां पधरिया हिदायत ते हुजे सो उन्हनि वांगुरु थी वञे जिन जा बुछड़ा कम उन्हनि लाइ ॾिसण में सुहिणा बणाया विया आहिनि ऐं उहे पंहिंजियुनि ख़्वाहिशुनि जे कढ लॻी पिया आहिनि। مثل الجنة التي وعد المتقون فيها أنهار من ماء غير آسن وأنهار من لبن لم يتغير طعمه وأنهار من خمر لذة للشاربين وأنهار من عسل مصفى ولهم فيها من كل الثمرات ومغفرة من ربهم كمن هو خالد في النار وسقوا ماء حميما فقطع أمعاءهم मुतक़िन लाइ जंहिं जन्नत जो वाइदो कयो वियो आहे उन जो शान त ही आहे जो उन में वाहियूं पयूं वहंदियूं अहिड़े पाणीअ जूं जेको सेवारियल न हूंदो ऐं वाहियूं खीर जूं जंहिं जो ज़ाइको मटियल न हूंदो ऐं वाहियूं शराब जूं जेको पीअण वारनि लाइ मज़ेदार हूंदो ऐं पिणु साफ़ कयल माखीअ जूं वाहियूं ऐं मंझिसि उन्हनि लाइ हर क़िस्म जा मेवा हूंदा ऐं संदन रब वटां गुनाहनि खां बख़्शिश उन्हनि माण्हुनि वांगुरु थी सघे थो जेके सदाईं जहन्नुम में रहंदा ऐं अहिड़ो गरम पाणी पियारिया वेंदा जेको संदन आंडाई वढे छॾींदो। ومنهم من يستمع إليك حتى إذا خرجوا من عندك قالوا للذين أوتوا العلم ماذا قال آنفا أولئك الذين طبع الله على قلوبهم واتبعوا أهواءهم उन्हनि मां के माण्हू अहिड़ा आहिनि
जेकी कन लाइ तुंहिंजी ॻाल्हि ॿुधनि था ऐं पोइ जॾहिं तो वटां निकिरी हलिया वञनि था त उन्हनि खां जिन खे इल्म अता कयो वियो आहे पुछनि था इजो हाणे उन्हीअ छा पियो चयो। इहे ई त आहिनि उहे माण्हू जिन जे दिलनि ते अल्लाह मुहर हणी छॾी आहे ऐं उहे पंहिंजे ख़वाहिशुनि जे कॾ लॻल आहिनि। والذين اهتدوا زادهم هدى وآتاهم تقواهم बाक़ी जिन हिदायत लधी आहे उन्हनि खे अल्लाह हिदायत में वधाए थो ऐं खेनि सनन तक़वा बि अता करे थो। فهل ينظرون إلا الساعة أن تأتيهم بغتة فقد جاء أشراطها فأنى لهم إذا جاءتهم ذكراهم पोइ भला हाणे उहे बस क़यामत जो ई था इंतज़ार कनि छा जो उहा ओचितो ई अची मथनि करके इन जूं निशानियूं त अची चुकियूं आहिनि। पोइ जॾहिं उहा ईंदी त उन्हनि लाइ नसीहत क़बूल करण जो कहिड़ो मौक़ो बाक़ी बचंदो। فاعلم أنه لا إله إلا الله واستغفر لذنبك وللمؤمنين والمؤمنات والله يعلم متقلبكم ومثواكم। पोइ तूं ॼाणे छॾ त अल्लाह खां सवाइ ॿियो को बि इबादत जे लाइक़ु कोन्हे ऐं माफ़ी घुर पंहिंजे क़सूर लाइ बि ऐं मोमिननि ऐं मोमिनियाणियुनि लाइ बि। अल्लाह तव्हांजे फिरण गिरण खे बि ॼाणे थो त तव्हांजे ठिकाणे खां बि वाक़िफ़ आहे। ويقول الذين آمنوا لولا نزلت سورة فإذا أنزلت سورة محكمة وذكر فيها القتال رأيت الذين في قلوبهم مرض ينظرون إليك نظر المغشي عليه من الموت فأولى لهم जिन माण्हुनि ईमान आंदो तिन चयो त का सूरत छो नथी नाज़िल कई वञे पर पोइ जॾहिं हिकिड़ी चिटी माना वारी सूरत लाथी वई जंहिंमें जंग करण जी ॻाल्हि हुई त तो ॾिठो त जिन जे दिलनि में बीमारी हुई से तो ॾांहुं ईअं था ॾिसनि ॼण त मौत वारी बेहोशीअ में आहिनि। हैफ़ आहे संदन हालत। طاعة وقول معروف فإذا عزم الأمر فلو صدقوا الله لكان خيرا لهم। ज़बान ते त अथनि ताबेदारीअ जो इक़रार ऐं भलियूं ॻाल्हियूं पर जॾहिं खेनि क़तई हुकुम ॾिनो वियो त जेकॾहिं पंहिंजे अल्लाह सां कयल अहद इक़रार में सचा निकिरनि हा त ॾाढो चङो थियनि हा। فهل عسيتم إن توليتم أن تفسدوا في الأرض وتقطعوا أرحامكم। पोइ भला हाणे तव्हां खां इन खां सवाइ बि कहिड़ी उमेद रखिजे त जेकॾहिं फिरी वियो त वरी ज़मीन में फसाद बर्पा कंदो ऐं पाण में हिक ॿिए सां रत जा रिश्ता बि छिनी छॾींदो। أولئك الذين لعنهم الله فأصمهم وأعمى أبصارهم أفلا يتدبرون القرآن أم على قلوب أقفالها। इहे उहे माण्हू आहिनि जिन ते अल्लाह लानत कई आहे ऐं खेनि ॿोड़ो ऐं अंधो बणाए छॾियो अथाईं। छा उन्हनि क़ुरान ते को गौर न कयो आहे या दिलनि ते उन्हनि जा कुल्फ लॻल अथनि। إن الذين ارتدوا على أدبارهم من بعد ما تبين لهم الهدى الشيطان سول لهم وأملى لهم। असुल ॻाल्हि हीअ आहे त जेकी माण्हू हिदायत चिटी थी वञण खां पोइ उन खां फिरी विया तिन लाइ शैतान उन ई हालत खे सवलो बणाए छॾियो आहे
ऐं कूड़ियुनि उमीदुनि वारो सिलसिलो डिघो करे छॾियो अथाईं। ذلك بأنهم قالوا للذين كرهوا ما نزل الله سنطيعكم في بعض الأمر والله يعلم إسرارهم तंहिं करे उन्हनि अल्लाह जी नाज़िल कयल दीन खे नापसंद करण वारनि खे चई छॾियो त किन ॻाल्हियुनि में असां तव्हांजे चए ते हलंदासूं। अल्लाह संदन ॻुझियूं ॻाल्हियूं खूब ॼाणे थो। فكيف إذا توفتهم الملائكة يضربون وجوههم وأدبارهم पोइ उन वक़्तु छा हालत थींदनि जंहिं वक़्तु मलाइक संदन रूह कब्ज़ कंदा ऐं संदन मुंहं ऐं पुठियूं कुटींदा खेनि वठियो वेंदा। ذلك بأنهم اتبعوا ما أسخط الله وكرهوا رضوانه فأحبط أعمالهم इहो उन करे थींदो जो उहे उन तरीक़े ते हलिया जेको अल्लाह खे नाराज़ करण वारो आहे ऐं संदसि रज़ा वारे रस्ते खे अख़्तियार करणु पसंदि न कयाऊं। तंहिं करे उन संदन सभु अमल चट करे छॾिया। أم حسب الذين في قلوبهم مرض أن لن يخرج الله أضغانهم पोइ जिन माण्हुनि जे दिलुनि में बीमारी आहे उन्हनि ईअं सम्झो आहे छा त अल्लाह संदन दिलुनि जा खोट ज़ाहिर न कंदो। ولو نشاء لأريناكهم فلعرفتهم بسيماهم ولتعرفنهم في لحن القول والله يعلم أعمالكم असां चाहियूं त उहे तोखे अखियुनि सां ॾेखारे छॾियूं जो पोइ तूं संदन शिकिलियुनि सां खेनि सुञाणे वठी संदन ॻाल्हाइण मां तूं खेनि सुञाणे ई वठंदे। अल्लाह तव्हां सभिनी जे अमलनि खां चङीअ तरह वाक़िफ़ आहे। ولنبلونكم حتى نعلم المجاهدين منكم والصابرين ونبلو أخباركم असां ज़रूर तव्हांखे आज़माईंदासीं त जीअं असांखे ख़बर पवे त तव्हां मां मुजाहिद ऐं सब्र करण वारा केरु आहिनि। إن الذين كفروا وصدوا عن سبيل الله وشاقوا الرسول من بعد ما تبين لهم الهدى لن يضروا الله شيئا وسيحبط أعمالهم जिन माण्हुनि कुफुर कयो ऐं अल्लाह जे राह खां रोकियाऊं ऐं रसूल सां तकरार कयाऊं जॾहिं जो मतन हिदायत वारी वाट पधरी थी चुकी हुई उहे अल्लाह जो को बि नुक़सान नथा करे सघनि पर अल्लाह ई संदन समूरा अमल चट करे छॾींदो। يا أيها الذين آمنوا أطيعوا الله وأطيعوا الرسول ولا تبطلوا أعمالكم ऐं ईमान आणण वारो अल्लाह जी फरमाबरदारी करियो ऐं रसूल जी फरमाबरदारी करियो ऐं पंहिंजा अमल बर्बाद न करियो। إن الذين كفروا وصدوا عن سبيل الله ثم ماتوا وهم كفار فلن يغفر الله لهم बेशक कुफुर करण वारनि ऐं अल्लाह जी राह खां रोकण वारनि ऐं मरण घड़ीअ ताईं कुफर ते क़ाइम रहण वारनि खे त अल्लाह कॾहिं बि माफ़ न कंदो। فلا تهنوا وتدعوا إلى السلم وأنتم الأعلون والله معكم ولن يتركم أعمالكم तंहिं करे तव्हां सुस्त न थियो ऐं सुलह जी दरख़्वास्त न करियो। तव्हां ई कामयाब थींदव। अल्लाह तव्हांजो साणी आहे ऐं तव्हांजे अमलनि खे हू कॾहिं बि न विञाईंदो। إنما الحياة الدنيا لعب ولهو
وَإِن تُؤْمِنُوا وَتَتَّقُوا يُؤْتِكُمْ أُجُورَكُمْ وَلَا يَسْأَلْكُمْ أَمْوَالَكُمْ हीअ दुनिया वारी ज़िंदगी त बस रुगो हिकिड़ो खेल तमाशो आहे। जेकॾहिं तव्हांखे ईमान हूंदो ऐं तक़वा अख़्तियार कंदव त अल्लाह तव्हांखे तव्हांजा अजूरा ॾींदो ऐं तव्हां खां तव्हांजा माल न घुरंदो। إِن يَسْأَلْكُمُوهَا فَيُحْفِكُمْ تَبْخَلُوا وَيُخْرِجْ أَضْغَانَكُمْ जेकॾहिं हू तव्हां खां तव्हांजा माल घुरे ऐं सभु जा सभु तव्हां खां घुरी वठे त तव्हां कंजूसाइप कंदव ऐं ईअं हू तव्हांजा होट ज़ाहिर करे विझंदो। ها أنتم هؤلاء تدعون لتنفقوا في سبيل الله فمنكم من يبخل ومن يبخل فإنما يبخل عن نفسه والله الغني وأنتم الفقراء وإن تتولوا يستبدل قوما غيركم ثم لا يكونوا أمثالكم ॾिसो तव्हांखे सॾियो थो वञे त अल्लाह जी राह में माल ख़र्च करियो त पोइ तव्हां मां के माण्हू कंजूसाइप था कनि। हालांकि जेको बुख़ुल थो करे तो त हक़ीक़त में पंहिंजो पाण सां ई थो बुख़ुल करे। अल्लाह बेनियाज़ आहे, तव्हां ई संदसि मोहताज आहियो। जेकॾहिं तव्हां मुंहुं मोड़ींदव त अल्लाह तव्हांजी जाइ ते का ॿी क़ौम आणींदो ऐं उहे तव्हां जहिड़ा न हूंदा।